श्रीआञ्जनेयस्तोत्रम् रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशयसमरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयसमरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयसमरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयसमरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशयसमरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशयसमरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयसमरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयसमरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयसमरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशयसमरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशयसमरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयसमरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयसमरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयसमरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं
हं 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 हंस हंसम सकल दिशि समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचरणकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगम सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशि समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशि समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवर्णिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशि समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचरणकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशि समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशि समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवर्णिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशि समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचरणकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशि समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशि समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवर्णिलयम् ऊर्ध्वरोमं करालं
हं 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 हंस हंसम सकल दिशय सम रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचरणकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशय सम रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशय सम रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभं इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशय सम रामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशय सम रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशय सम रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचरणकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशय सम रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशय सम रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभं इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशय सम रामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशय सम रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशय सम रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचरणकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशय सम रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशय सम रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभं इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशय सम रामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशय सम रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं
हं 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 हंस हंसम सकल दिशि समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगम सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशि समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशि समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशसिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवर्णिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशि समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशि समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशि समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशसिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवर्णिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशि समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशि समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशि समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशसिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवर्णिलयम् ऊर्ध्वरोमं करालं
हं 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 हंस हंसम सकल दिशय समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशय समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशय समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभं इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशय समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशय समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशय समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशय समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशय समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभं इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशय समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशय समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशय समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशय समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशय समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभं इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशय समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशय समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं
हं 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 हंस हंसम सकल दिशि समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशि समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशि समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशसिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवर्णिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशि समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशि समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशि समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशसिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवर्णिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशि समरामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशि समरामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि समरामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशि समरामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि समरामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आन्तरात्मं रविशसिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवर्णिलयम् ऊर्ध्वरोमं करालं
हं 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 हंस हंसम सकल दिशय समराम दूतम नमामि।